ओम त्रिं क्लीं ग्रौं गं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम त्रिं क्लीं ग्रौं गं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम त्रिं क्लीं ग्रौं गं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम त्रिं क्लीं ग्रौं गं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम त्रिं क्लीं ग्रौं गं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम त्रिं क्लीं ग्रौं गं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानये स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणेश्वरो गणाध्यक्षो गणराज्यो गणप्रियः गणनाथो गणस्वामी गणेशो गणनायक स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम आं ह्रीं ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणमूर्ति गणपति गणत्राता गणञ्जयः गणनाथो गणक्रीडो गणदेवो गणाधिपः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणजेष्ठो गणश्रेष्ठो गणप्रेष्ठो गणाधिराट् गणराट् गणगुप्ताङ्गो गणाङ्गो गणदैवतं स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणबन्धु गणसुहृत् गणप्रदः गणप्रियसखः सस्मद्गणप्रियसुहृदसदः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणप्रियरतो नित्यं गणप्रीतिवर्धनः गणमण्डलमध्यस्थो गणकेलीफलायनः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणाग्रणी गणेशानो गणयतो गणोच्चयः गणजो गणयतो गणसेनो गणोत्ततः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणभीतिप्रमुद्रो गणभीत्यापहारकः गणनार्वो गणप्रौढो गणभर्ता गणप्रभुः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणसेनो गणजनो गणप्राज्ञो गणैकराट् गणाग्रजो गणधमाच गणपालनतत्परः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणजित् गणगर्भस्थो गणप्रवणमानसः गणगर्भपरिहर्ता गणो गणनमस्कृतः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणाच्युताङ्गरिगुणो गणरक्षणकुरुतः सदा गणजाता गणगुरु गणप्रणीतः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणागणपरित्राता गणाधरणोत्तरः गणसेतु गणलुतु गणकेतु गणाग्रगः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणहेतु गणग्राहे गणानुग्रहकारकः गणागणभूर्गणागणवरप्रदः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणस्तुतो गणप्राणो गणसर्वस्वदायिकः गणवल्लभमूर्तिश्च गणभूते गणेश्वरः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा। ओम ऐं क्लीं सौः ॐ त्रिं क्लीं ग्रौं गं गणसौख्यप्रदाता च गणदुःखप्रणाशनः गणप्रदीतनामाच गणाभिस्तकरसदः स्वाहा। ओम ह्रौं ह्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बं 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 वषट्कोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा।
ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गणमान् गणख्यातो गणवीतो गणोत्कणः गणबालो गणपरगणगौरोदाय स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गणमान् गणख्यातो गणवीतो गणोत्कणः गणबालो गणपरगणगौरोदाय स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गणगच्छितसन्तुष्टो गणस्वच्छन्दकसदा गणराजो गणश्रीदो गणाभयङ्करक्षणातु स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गणमूर्तावसिक्तस्य गणसैन्यपरस्परः गुणातीतो गुणमयो गुणत्रयविभागः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुणे गुणा गुरुतिधरो गुणशाली गुणप्रियः गुणपूर्णो गुणान्वितो गुणभो गुणदोरः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गुणे गुणा गुरुतिधरो गुणशाली गुणप्रियः गुणपूर्णो गुणान्वितो गुणभो गुणदोरः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुणः गुणवपु गुणशरीरो गुणमण्डितः गुणस्रस्ता गुणेशानो गुणेशादो गुणेश्वर स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुणस्रष्ट जगत्सङ्घो गुणसङ्घो गुणैकराट् गुणप्रविष्टो गुणभो गुणैकृतचराचर स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुणप्रवणसन्तुष्टो गुणहीनपराङ्मुखः गुणैकपूर्गणश्रेष्ठो गुणज्येष्ठो गुणप्रभु स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुज्जो गुणसम्पूज्यो गुणकेन धनस्सदा गुणप्रणयवान् गौणप्रकृति गुणवाजनं स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुणिप्रणतपादाभ्यो गुणगीतो गुणोत्तरः गुणवान् गुणसम्पन्नो गुणान्नन्दितमानसः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गुणसञ्चारचतुरो गुणसञ्चये सुन्दरः गुणगौरो गुणाधारो गुणसमृद्धियत्रः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुणात् गुणभूनित्यं गुणाग्रजो गुणपारदृक्वा गुणप्रचारी गुणयद्गुणा गुणवेकृत स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुणाकरो गुणगुरो गुणप्रवणवर्तनः गुणगूढचिरो गौणसर्वसंसारचेतः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुणदक्षिणसमार्थो गुणलक्षणतत्त्ववित्तो गुणहारि गुणकलो गुणसङ्गसगसदः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्वोल्टां ह्रीं नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गुणसंस्कृतंसारो गुणतत्त्ववेदिकः गुणगर्भधरो गौणसुखदकृतयो गुणस्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय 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 बम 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 वषट्वोल्टां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लङ्गं गुणादिशो गुणलै भ्रवित्वालसः
गुणगौरव धाता जागुणदाता गुणप्रद स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणात् गुणसम्बन्धो गुणात् गुणबान्धनं गुणहूर्जो गुणस्थायी गुणवायु गुणोत्कट स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणाहूर्जो गुणस्थायी गुणदायि गुणोत्कटः गुणहूर्जो गुणस्थायी गुणदायि गुणोत्कट स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणगौरव धाता जगुणदाता गुणप्रदः गुणदाता गुणप्रद स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणात् गुणसम्बन्धो गुणात् गुणबान्धनं गुणहूर्जो गुणस्थायी गुणवायु गुणोत्कट स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणचक्रधरो गमनावतारो गुणबान्धवः गुणबन्धु गुणप्राज्ञो गुणालयः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं आ కొట్టేసిలా తెచ్చండి ఓంలో వేసేద్దాం ओम गुणचक्रधरो गुणावतारो गुणबान्धवः गुणबन्धु गुणप्राज्ञो गुणालयः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणदाता गुणप्राणो गुणगो गुणाश्रियः गुणयायि गुणवायि गुणपो गुणपालकः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणाहुरतनो गौणो गीर्वाणो गुणगौरवः गुणवत्पूजितपदो गुणवत्प्रीतिदायकः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणवत्कीर्तिकीर्तिश्च गुणवत्तरदौर्धः गुणवत्परदौरित्यं गुणवत्प्रीतिपालकः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणवत्गुणसन्तुष्टो गुणवत्प्रजतिस्वः गुणवत्रक्षणपरो गुणवत्प्रणयप्रियः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणवच्चक्रसञ्चारो गुणवत्कीर्तिवर्धनः गुणवद्गुणचित्तस्थो गुणवद्गुणरक्षकः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणवत्कोष्णगरो गुणवत्शत्रुसोदरः गुणवत्सिद्धधाता गुणवद्गौरवप्रदः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणवत्प्रणस्वान्तो गुणवद्गुणभूषणः गुणवत्कलविद्वेषी विनाशकरणक्षमः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गुणस्तुतो गुणोज्जप्रयामधनिस्पृहः गजो गणपति गजति विशारदः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ह्रीं क्लीं गङ्गं गजाश्चो गजकर्णोदो गजराजो गजाननः गजरूपधरो गजिद्धोद्भरध्वनि स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्घोषणां ह्रीं
आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गजाधीशो गजाधारो गजासुरजयोग्रह गजदन्तो गजवरो गजकुम्भो गजध्वनि स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गजमायो गजमजो गजश्री गजगज्जतः गजामयहरोनित्यं गजपुष्टिप्रदाय स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गजमायो गजमजो गजश्री गजगज्जतः गजामयहरोनित्यं गजपुष्टिप्रदाय स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गजोत्तरी गजत्रदा गजहेतु गजादिमः गजमुख्यो गजकुलप्रवरो गजदैत्यः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गजकेतु गजाध्यक्षो गजेतु गजाकृतिः गजवंजो गजप्राणो गजसेव्यो गजप्रभुः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गजमुक्तो गजेसरो गजेशो गजपुङ्गवः गजदन्तधरो गजान्मद्गो गजवेशमूर्धः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गजच्छन्नो गजाग्रस्तो गजायी गजाजयः गजराट् गजदुस्तो गजगञ्जकपञ्चकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गजितोजितदैत्यासुरगजत्रादित्तमः गानाभ्यो गानगुस्रो गानतत्त्ववेचिकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय ओम बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गानस्रागी गानरसो गानज्ञानपरायणः गानागमाभ्यो गानाङ्गो गानप्रवणचेतनः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गानगुर्गानचित्रो गानविद्याविशारदः गानध्ययो गणगम्यो गानध्यानपरायणः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गानभूर्गानस्वरस्य गानसारैकतश्रमः गानविज्ञानसम्पन्नो गानश्रवणलालसः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गानयुक्तो गानमय गानप्रणयवान् सदा गानध्याता गानबुद्धिः गानोत्सगमनः पुनः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गानोत्सगो गानभूमि गानशिवो गणोत्तरः गानाङ्गज्ञानभारवान् गानभारवान् गानपेशः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गानवत्प्रणयो गानसमुद्रो गानभूषणः गानसिन्धो गानभरो गानप्राणो गणाश्रयः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गानैकपूर्गानवृक्षो गानचित्तो गणैकदृक्त्वा गानमुक्तो गानभृति गानवत्प्रियः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गानान्तरात्मा गानाढ्यो गानप्रासमसदा गानमाया गानधरो गानविद्याविशोधकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं क्लीं गंगं गानाहिताग्रो गानेन्द्रो गानलीनो गतिप्रियः गानादिशो गानयो गानधरो गतीश्वरः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्रौं असौं श्रीं ह्रीं हरिवर्कडवर्कडाय
बम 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 वशकोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वशकोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गानायुताग्रो गानेन्द्रो गानलीनो गतिप्रियः गानादिशो गानयो गानधारो गतिस्पर स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गानायुता गानान्मानधो गानभूति गानैक भूतवान् गानदानततो गानदानदान विमोहितः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गानन्मानधो गानभूति गानैक भूतवान् गानदानततो गानदानदान विमोहितः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गानवन्मानधो गानभूति गानैक भूतवान् गानदानततो गानदानदान विमोहितः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरु गुरुदरश्रेणी गुरुदत्तार्थदर्शनः गुरुस्तुतो गुरुगुणो गुरुमायो गुरुप्रिय स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुकीर्ति गुरुभुजो गुरुवक्षा गुरुप्रभुः गुरुलक्षणसम्पन्नो गुरुद्रोहपराङ्मुख स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुविद्या गुरुप्राणो गुरुबाहुबलोच्यः गुरुदैत्यप्राणहारो गुरुदैत्यापारः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुगर्भरो गुह्यप्रवरो गुरुदत्पः गुरुगौरवबाबाजा गुरुभित्यापारः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुसुन्दो गुरुस्कन्दो गुरुजङ्गो गुरुप्रदः गुरुभावो गुरुगणो गुरुश्री गुरुगुरुमुक्तः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुरो गुरुपीनां च गुरुप्रणयरानसः गुरुमुख्यो गुरुगणस्थायी गुरुगणसदः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुसंसेवेत्ताजा गुरुमानप्रदायकः गुरुधर्मसदारज्यो गुरुधर्मनिकेतनः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुदैत्यकुलचेत्रो गुरुसैन्य गुरुजितेः गुरुधर्माग्रगण्यतो गुरुधर्मधुरन्धरः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गरिष्ठो गुरुसन्तापसमनो गुरुपूजितः गुरुधर्माधरो गौरधर्माधारो गदापः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुशास्त्रविचारज्ञो गुरुशास्त्रकृतोद्यमः गुरुशास्त्रार्थगणयो गुरुशास्त्रालयः सदः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुमन्त्रो गुरुश्रेष्ठ गुरुमन्त्रबलप्रदः गुरुश्रीगमनोद्धामा प्रायश्चित्तनिवारकः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम द्रीं ह्रीं ह्रौं गं गुरुमंत्रो गुरुश्रेष्ठो गुरुमंत्रफलप्रदः गुरुश्रीगमनोद्धामा प्रायश्चित्तनिवारकः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ह्रौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं
आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गुरु संसार सुखदो गुरु संसार दुःखभत्तो गुरु श्रगा परो गौरवाणकर्णावतं समृत स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गुरु प्रसन्न मुक्तिचा गुरु सा विमोचकः गुरु गांधी गुरुमयो गुरु शासनपालक स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गुरुतन्त्रो गुरुप्राज्ञो गुरुवो गुरुदैवतं गुरुविक्रम संचारो गुरो गुरुविक्रम स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गुरुक्रमा गुरुप्रेष्ठो गुरुपाखण्डकण्डकः गुरुगर्जन सम्पन्नो ब्रह्माण्डो गुरुगर्जत स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गुरुपुत्रपरिसको गुरुपुत्रभयापः गुरुपुत्रपरित्राता गुरुपुत्रवरप्रदस्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गुरुपुत्रार्थसमनो गुरुपुत्रार्थनाशनः गुरुपुत्रप्राणदाता गुरुभक्तपरायणः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गुरुविज्ञानभो गौरवान् वरप्रदः गौरवान् सुधा गौरवान् त्रासापारकः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गौरवान् प्रियो गौरवान् गौरवर्धनः गौरवान् परित्रदा गौरवान् सकसद स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गौरवान् प्रियो गौरवान् गौरवर्धनः गौरवान् परित्रदा गौरवान् सकसद स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गौरवान् प्रभो गौरवान् विदुरनाथनः गौरी ते समुत्पन्नो गौरी उदयनन्दनः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गौरी स्तनंदयो गौरी मनोवाञ्छितसिद्धिकृतो गौरो गौरगणो गौरप्रकाशो गौरभैरवः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गौरी सनन्दरो गौरी प्रियपुत्रो गदाधरः गौरी वरप्रदो गौरी प्रणयो गौरसत्यभिः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गौरी गणेशपुरो गौरी प्रणो गौरभावसः गौरात्मा गौरकीर्तिश्च गौरभावो गणेशतद्रुक्व स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गौतमो गौतमीनाथो गौतमी प्रणवनवः गौतमाभिस्मृतो गौतमाभयदायिकः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गौतम प्रणय प्रभो गौतमाश्रमदुःखः गौतमी तीर्थसञ्चारी गौतमी तीर्थनायिकः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गौतमात्मधरो गौतमाधिनाशनः गोपदे गोधनो गोपो गोपालप्रीतिर्नमः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम श्रीं ऐं क्लीं ग्रन्थं गोपालो गोगणादिशो गोगस्मरणवर्तकः गो सहस्रो गोपरो गोपगोपी शुकापः स्वाहा ओम ह्रौं श्रां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं क्लौं आंजनेयाय नमः स्वाहा
ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोवर्धनो गोपगोपो गोपो गोकुलवर्धनः गोचरो गोचराध्यक्षो गोचरप्रीतिवृद्धि कुरुत्व स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोमे गोगक्षोत्रादा गोसन्ता प्रवर्तकः गोष्ठो गोष्ठा श्रियो गोष्ठपति गोधनवर्धन स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोस्त प्रियो गोस्तमयो गोस्तामि निवर्तकः गोलो गो गोलो गो गोवृद्भक्ता गोसुका भस्वा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोदो गोदुद्गणप्रेष्ठो गोदग्धा गोमयप्रियः गोत्रं गोत्रपदी गोत्रप्रभो गोत्रवयापः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोत्रवृद्धिकरो गोत्रप्रियो गोत्रार्धनः गोत्रधारवरो गोत्रप्रवरो गोत्रदैवतं स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोत्र विख्यातिरमाजा गोत्री गोत्र प्रबालका गोत्र सेतु गोत्र केतु गोत्र हेतु गतक्रम स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोत्रात्राणगरो गोत्रपति गोत्रे सुपूजितः गोत्रभी गोत्रभिदाता गोत्रभी वरदाय स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोत्रभी पूजितः गोत्रभी शत्रुसूत्रः गोत्रभी वृद्धानित्यं गोत्रभी गोत्रपालक स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोत्रभी गतिर्गो गोत्रभी त्राजनचः गोत्रभी जयदाता ज गोत्रभी प्रणय सदस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोत्रभी निमित्ता गोत्रभी आनन्ददायकः गोत्रभी गोप्रभरो गोत्रभी सञ्जनायकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं गोत्राधिपतियो गोत्रपुत्रीपुत्रो गिरिप्रियः गिरन्दाङ्ग्यो गिरन्द गुरुद्गिरन्द गिरन्दाधि गिरन्दविघ्नः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं ग्रन्थादि ग्रन्थसञ्चारो ग्रन्थसर्वलोलभः ग्रन्थादिक्रियो ग्रन्थप्रियो ग्रन्थार्थतत्त्ववित् स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा वन बाय वन ಅದು ಡಿಸ್ಟರ್ಬ್ చేయకుండా ಓಂ ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं ग्रन्थसंशयसञ्चदि ग्रन्थवक्ताग्रहाग्रणे ग्रन्थं गीतगणो ग्रन्थगीतो ग्रन्थादिपूजितः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ग्रन्थारम्भस्तुतो ग्रन्थग्राही ग्रन्थार्थपारको ग्रन्थकृत् ग्रन्थविज्ञानो ग्रन्थ सन्दर्भशोधकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम राम ओम ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौं ओम त्रीं ऐं क्लीं ग्लौं गं ग्रन्थकृत्पूजितो ग्रन्थकरो ग्रन्थपारायणः ग्रन्थपारायणकरो ग्रन्थदेवं स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोटरां ह्रीं ग्रां आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं
सौः ॐ त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं ग्रन्थकृत्वरदाता च ग्रन्थकृत्वान्वित सदा ग्रन्थानुरक्तो ग्रन्थाङ्गो ग्रन्थानुप्रदायिकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषट् आं ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं ग्रन्थकृत्वरदाता च ग्रन्थकृत्वन्वित सदा ग्रन्थानुरक्तो ग्रन्थाङ्गो ग्रन्थानो ग्रन्थायिकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं ग्रन्थान्तरात्मा ग्रन्थार्थमण्डितो ग्रन्थ सौहृदः ग्रन्थ पारङ्गमो ग्रन्थगुणविग्रन्थग्रहः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा गट्टिगा అనవడానికి ఓం ఆంజనేయాయ నమః స్వాహా అంటావని కదా నేను అక్కడికి వచ్చాక ఆపి చెప్తున్నాను కదా ఓం ఆంజనేయాయ నమః స్వాహా ఓం ఆంజనేయాయ నమః స్వాహా ఓం హ్రౌం శ్రాం శ్రీం గ్లౌం సౌం శ్రీం హ్రీం హరిమర్కణమర్కణాయ వం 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 వషట్ వోషణాం హ్రీం క్రోం ఆంజనేయాయ నమః స్వాహా ఓం ఆంజనేయాయ నమః స్వాహా ఓం ఆంజనేయాయ నమః స్వాహా ఓం హ్రౌం శ్రాం శ్రీం గ్లౌం సౌం శ్రీం హ్రీం హరిమర్కణమర్కణాయ वं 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 वषट् वोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा आञ्जनेयाय नमः स्वाहा आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं ग्रन्थान्तरात्मा ग्रन्थार्थमण्डितो ग्रन्थसौहृदः ग्रन्थपारङ्गमो ग्रन्थगुणविग्रन्थग्रहः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं ग्रन्थभूमि ग्रहश्रेष्ठो ग्रहकेतु ग्रहश्रियः ग्रन्थकारो ग्रन्थकारमञ्जो ग्रन्थप्रसारकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषट् आं ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं ग्रन्थभूमि ग्रहश्रेष्ठो ग्रहकेतु ग्रहश्रियः ग्रन्थकारमञ्जो ग्रन्थकारप्रसारो ग्रन्थप्रसारकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम आञ्जनेयाय नमः स्वाहा ఆయన శక్తి ఆయనకి తెలియదు నువ్వు అన్నాకే భయపడుతున్నావు ఇంకేం పలికిస్తాడా నీకు ఓం గట్టిగా పలికితే కదా ఆయన శక్తి ఆయనకి తెలిసి ఆడవదు కనుక గట్టిగా నువ్వు అంతటివాడు ఇంతటివాడు అంటే కానీ చెబితే కానీ చేయలేడం తెలుసుండి మీరు గట్టిగా అనలేకపోతున్నామే ఆంజనేయాయ నమః స్వాహా ఓం ఆంజనేయాయ నమః స్వాహా ఓం ఐం క్లీం సౌః ఓం త్రీం హ్రీం క్లీం గ్రంథం గ్రంథభూమి గ్రహశ్రేష్ఠో గ్రహకేతో గ్రహశ్రియ గ్రంథకారమణ్యో గ్రంథ ప్రసారక స్వాహా ఇది యూట్యూబ్లో కావాలంటే వస్తుంది నెంబర్ చెప్పండి చెప్తాను 9 తర్వాత పెట్టండి నెంబరు హాయ్ పెడితే మీకు పంపుతారు కావాలంటే ఇప్పుడు పెట్టకండి మరి అంటే వీడియోలో ఉంది కనుక చెప్పండి చెప్పనా మీరు ఎవరు బట్టి వాళ్ళు ఇండివిజువల్గా పెడితే నేను మళ్ళీ పంపుతాను కాదు 9246151024 లేదా శ్రీనివాస్ శాస్త్రి అనే యూట్యూబ్ ఛానల్లో ఓపెన్ చేసిన వస్తుంది శ్రీనివాస్ శాస్త్రి ओम ऐं क्लीं सौः ओम ऐं क्लीं सौः ओम ग्रन्थभूमि ग्रहश्रेष्ठो ग्रहकेतु ग्रहश्रियः ग्रन्थकारो ग्रन्थकारमञ्जो ग्रन्थप्रसारकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं ग्रन्थभूमि ग्रहश्रेष्ठो ग्रहकेतु ग्रहश्रियः ग्रन्थकारो ग्रन्थकारमञ्जो ग्रन्थप्रसारकः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट् वोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्रन्थं ग्रन्थश्रमज्ञो ग्रन्थाङ्गो ग्रन्थप्रणवार्कः ग्रन्थप्रणवसर्वाङ्गो ग्रन्थप्रणीतः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं असौं श्रीं ह्रीं
हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गीतं गीतगणो गीतगीते गीतसारदः गीतवत् प्रियासो गीतप्रणयो गीतसंसुरः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गीतप्रसन्नो गीतात्मा गीतलोलो गीता स्रोहा गीता श्रीयोगितमयो गीततत्त्वार्धकोविदस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गीतप्रसन्नो गीतात्मा गीतलोलो गीता स्रोहा गीता श्रीयोगितमयो गीततत्त्वार्धकोविदस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गीतप्रसन्नो गीतात्मा गीतलोलो गीतस्पृहा गीता श्रीयोगितमयो गीततत्त्वार्धकोविदस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गीतसंसिहिता गीतसङ्गीतशास्त्रः गीतार्थज्ञो गीतासुत्तं गीतासुत्तं गीताश्रीस्वा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गीता सारोधि गीतविक्रमणासनः गीता शक्तो गीतहीनो गीता विगतसंसरस्वा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गीतपुटी गीतप्रतो गीतालसः गीतवाच्यपुटो गीतप्रभो गीततत्त्वार्धवित्तस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गीतो गीत विवेकज्ञो गीता प्रबलचतुनः गत विगत विद्वेषो गत संसार वंदन स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गतमायो गतत्रासो गतदुःखोगतोत्तरः गतासो गतज्ञानो गतस्योगतस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गतात्मकसङ्कल्पो गतस्त्रिचेतुनः गतहङ्कारसञ्चारो गतर्पोगताहितस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गतविघ्नो गतवायो गतनिर्मार्गः गतव्यतो गतवायो गतदोषो गते परस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गतसर्वविकारोधो गतकुञ्जतकुञ्जरः गतकम्बितभूपृष्ठो गतरुगतकल्पटः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गतदैन्यो गतसैन्यो गतमानो गतश्रमः गतक्रोधो गतघ्राणे गतम्लानो गतभ्रमः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गतभावो गतभो गततत्त्वार्थसंसियः गयासुरसरस्यत्रा गयासुरवरप्रदस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गयावासो गयानाथो गयावापि नमस्कृतः गयातीर्थफलादृष्टो गया यत्र फलप्रदस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गयामयो गयाक्षेत्रं गयाक्षेत्रनिवासकृतो गयावंसुतो गायमधुवर्तनसत्कटस्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं सौं श्रीं ह्रीं हरिमर्कटमर्कटाय बम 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 वषट्कोषणां ह्रीं क्रों आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गायको गायकवरो गायके स्तवलप्रदः गायकप्रणयो गाता गायिका भैदायिकः स्वाहा
ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं वसौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमकटाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं ग्लौं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं रङ्गं गायिकप्रवणस्वान्तो गायिकप्रथमस्वा गायिकोगसंप्रीतो गायिको गणविघ्नः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं वसौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं ग्लौं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं रङ्गं गानकेयो गायिकेश्व गायिकांतरसंजर गायिक प्रीत सस्वत् गायिकादीन विग्रह स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं वसौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं ग्लौं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं रङ्गं गेयो गे गणो गे चरतो गे तत्वित्तो गायिकत्रासकृन्दो करान्दातत्त्वविवेचक स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं वसौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं ग्लौं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं रङ्गं गाढानुराग गाढाङ्गो गाढगङ्गा जलोन्मः गाढापगाढजलधि गाढप्रज्ञो गतामि स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं वसौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं ग्लौं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं रङ्गं गाढ़ प्रत्यर्षेज्यतो गाढ़ांकृतः गाढ़ श्रेष्ठाभिज्ञो गंगा जलरस स्वादितो गंगातीरः गंगा जल प्रणयवान् गंगा तीर विहार कुरुत्व स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं वसौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं ग्लौं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं रङ्गं गंगा प्रियो गंगा जलवा गानपरिसुधा गन्धवादन समां स्वगन्धवादन केली कुरुत्व स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं वसौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं ग्लौं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं रङ्गं गन्धान्लिप्त सर्वाङ्गो गन्धर्वसमुद्रवृतः गन्धो गन्धर्वराजदो गन्धर्वप्रियप्रदसदः स्वाहा ओम ह्रौं क्षरां श्रीं ग्लौं वसौं श्रीं ह्रीं हरिमर्कणमर्कणाय वं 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 वषट्कोषणां ह्रीं ग्लौं आञ्जनेयाय नमः स्वाहा ओम ऐं क्लीं सौः ओम त्रीं ह्रीं क्लीं रङ्गं गन्धर्वविख्यातज्ञो गन्धर्वप्रीतिवर्धनः गकार विजयो